वेलकम बैक नाजरीन। नाजरीन, औरंगी टाउन में बज़ाहिर नज़र आने वाली रेड जो है अब डकैती करार दे दी गई है, जिसके अंदर कोई और नहीं बल्कि महकमा पुलिस के अफसरान हैं। ताजिर के घर में ये रेड हुई और बताया बहुत कुछ गया, और जब वापस गए तो साथ साथ सीसीटीवी कैमरे के साथ जो कंट्रोल होता है वो भी साथ ले गए, मगर जो गली में लगे हुए थे सीसीटीवी उन्होंने उनको रिकॉर्ड कर लिया। और साथ में जब तहकीकात का आगाज़ हुआ, तफ्तीश हुई, तो पता चला कि ये साउथ की पुलिस पार्टी थी। अब मामलात में पुलिस अफसरान के साथ साथ बहुत अहम चीज़ों का इंकशाफ सामने आ रहा है। इसी के हवाले से तफसीलात ले लेते हैं। हमारे चीफ क्राइम रिपोर्टर हैं असद जैदी साहब, इस वक्त टेलीफोन लाइन पे हमें ज्वाइन कर चुके हैं। असद साहब, क्या क्या तफसीलात आप तक पहुंच चुकी हैं, बताइएगा। सुना है मुकदमा भी होने वाला है। जी देखिए, सबसे पहले तो अली रजा, इसी प्रोग्राम में इससे पहले भी एक स्टोरी डिस्कस की गई और उसमें भी इसी से मुशाबियत रखते हुए एक कार्रवाई का जिक्र किया गया, और उसके बाद जो है एक और बड़ी कार्रवाई सामने आई, और उसके अंदर औरंगी टाउन में 18 और 19 नवंबर की दरमियानी शब को एक कार्रवाई की जाती है। उस कार्रवाई के अंदर बकौल जो रिपोर्ट अभी सामने आई उसके अंदर बताया जाता है कि एक पुलिस पार्टी आई, उनके साथ कुछ सिविल कपड़ों में लोग थे, और मुद्दई का बयान ये था कि उन्होंने आकर हमारे घर से कुछ वैल्यूएबल्स यानी कि कीमती अशिया, जिसके अंदर एक तरफ तो मोबाइल लैपटॉप्स थे, 12 मोबाइलों का जिक्र किया गया, 5 लैपटॉप्स का जिक्र किया गया, उसके साथ जो है 1,90,00,000 रुपए की एक बड़ी रकम का जिक्र किया गया। और उसके बाद बताया गया कि जी सिविल कपड़ों में लोग आकर जिन्होंने ढाटे लगाए हुए थे और उन्होंने ये कार्रवाई की। इसके बाद जब इसके ऊपर इंक्वायरी कंडक्ट की गई और जब कंप्लेन सामने आई और कंप्लेनेंट ने इंक्वायरी का मुतालबा किया, तो फिर डीआईजी वेस्ट जो हैं उनको मुकर्रर किया गया इंक्वायरी ऑफिसर आसिम काइम खानी को, और उसके बाद 13 सफ़ात पर मुश्तमिल एक बड़ी रिपोर्ट सामने आई, जिसके अंदर पुलिस छापे को वाकई ही डकैती करार दे दिया गया। सबसे पहले मैं वाकया आपको बता दूं कि घर में पुलिस पुलिस के 7 लोग एंटर होते हैं, यानी कि पुलिस बाहर होती है और उनके साथ जो प्राइवेट लोग आए हुए हैं वो घर में एंटर होते हैं। 3 मंजिला मकान है, ये वहां पर इनका एक बड़ा बिजनेस है सैनिटरी का, वो बिजनेस करते हैं। वहां पर इनके पास चूंकि ये होलसेल का बड़ा बिजनेस करते हैं तो डेली कैश बैक भी बहुत होता है। मुखबर खास की इत्तला पर बताया जाता है पुलिस की जानिब से कि जब ये सारी रिपोर्ट्स इकट्ठी हुई कि जी वहां पर किसी बैंड ऑर्गेनाइजेशन के लिए पैसे जमा किए जा रहे हैं, कलअदम जमात के लिए पैसे जमा होते हैं, और फिर वहां पर असला भी है कि यहाँ से फंडिंग भी होती है और इलीगली असला भी रखा गया है और बड़ी तादाद में असला मौजूद है, और अगर छापा मारा जाएगा तो कोई ना कोई खातिर ख्वाह रिजल्ट जरूर मिलेगा। लेकिन तमाम चीजों को बलाए ताक रखते हुए, तमाम सिक्योरिटी अरेंजमेंट्स को बलाए ताक रखते हुए, और फिर जो हम कहते हैं इंफॉर्मेशन को बलाए ताक रखते हुए जो कसूरवार ठहराए गए 2 लोग, जिसमें सबसे पहले जो इंक्वायरी रिपोर्ट में कसूरवार ठहराए गए वो थे एसएसपी साउथ इमरान कुरैशी। देखिए, अब से कुछ देर कबल उनको क्लोज कर दिया गया है आईजी सिंध की जानिब से, और उनको रिपोर्ट करने के लिए कहा गया है। लेकिन इसके साथ जो दूसरे शख्स थे उनका नाम बताया जाता है डीएसपी उमैर तारिक, वो भी कसूरवार ठहरे। देखिए, इन दोनों में कसूर क्यों ठहरा? सबसे पहले तो एसएसपी साउथ से जब स्टेटमेंट ली गई तो उनका कहना यह था कि हमें इत्तला दी गई थी कि एक घर ऐसा है जहां पर इलीगल बड़ा वेपन रखा गया है और उसकी रिकवरी हो सकती है, और उस इत्तला की बुनियाद पर हमने ये सोचा कि कार्रवाई करें और उस कार्रवाई में इस असले को रिकवर कर लें। इसके बाद उनका कहना ये था, अपना जो बयान है, कि मैंने एक डीएसपी उमैर तारिक है जो कि अंडर ट्रेनिंग थे, उनके ये जिम्मेदारी लगाई कि वो जाएं और इस रेड को कंडक्ट करें। और उसके साथ साथ जो है जब ये रेड कंडक्ट हो गई तो मुझे तब पता चला, ये बकौल एसएसपी साबिक साउथ के इमरान कुरैशी, कि जी वो जो घर में रेड कंडक्ट हुई है उसके अंदर असला तो कोई नहीं मिला, लेकिन उसमें जेवरात, मोबाइल, लैपटॉप और फिर एक बड़ी रकम, खती रकम जो कि 1,90,00,000 रुपए बताई जाती है, जो मुद्दई मुकदमा है उनकी जानिब से, कि वो रकम जरूर वहां से हासिल की गई। अच्छा, इन तमाम चीजों के लिए मुख्तलिफ डिटेल्स दी गई अली रजा, कि एक बॉक्स था, उसके अंदर वो लॉकर था, वो उठाकर लाया गया। एक ब्लैक कलर का बैग था, एक गिफ्ट पैक के बैग थे जिसके अंदर मोबाइल से, इसी तरीके से जो ये कीमती अशिया थी मुख्तलिफ बैग्स के अंदर मौजूद थी। और जब ये अशिया उस घर से बरामद की गई
تو اس کے ساتھ ساتھ 2 لوگوں کو بھی وہاں سے اٹھایا گیا. وہ دونوں سگے بھائیوں کو لے کر یہ ٹیم جس کے ساتھ ایک پولیس کی موبائل اور اس کے ساتھ جو ایک ویگو گاڑی بتائی جاتی ہے اس رپورٹ میں کہ اس میں یہ آتے ہیں اور پھر ان کو بلوچ پل کے پاس دونوں بھائیوں کو اتار کر اور پھر وہاں سے فوری طور پر چلے جاتے ہیں. اسد زیدی یہ بھی بتائیے گا نا، دیکھیں بات یہ ہے کہ یہ پہلا واقعہ بھی نہیں ہے اور افسوس کے ساتھ یہ کہنا پڑتا ہے کہ شاید اس شہر کا آخری واقعہ بھی نہیں ہوگا کہ جہاں پر پولیس اس طرح پرائیویٹ لوگوں کے ساتھ گھروں میں گھس رہی ہے یا کوئی بھی اس طرح کی واردات اس سے پہلے بھی رپورٹ ہوتی گئی ہیں ہمارے چینلز پہ ہم نے بیٹھ کے کی ہے. مگر سوال یہ ہے کب تک یہ جو ریڈز ہیں اس کے اندر انفارمرز کے نام پہ جو پرائیویٹ ٹیم کام کر رہی ہے ان کے بے ساکھیوں کو چھوڑا جائے گا؟ کب تک یہ انفارمیشنز کراس چیک نہیں کی جاتی؟ بہت سارے معاملات بھی نکلتے ہیں. بات یہ ہے کہ پولیس انٹیلیجنس سارے ادارے موجود ہیں نا، اس کے باوجود ہم یہ دیکھتے آ رہے ہیں کہ سادہ لباس اور یہ خاص پرسیپشن بھی دی جاتی ہے کہ جی فلانا حساس ادارے سے تعلق ہے. یہ بھی اس کے اندر کوئی چیز آ رہی ہے اس طرح کی، اس کے اوپر بھی ذرا کامنٹ کر دیے گا نا. جی دیکھیے، سب سے پہلے جب ڈی ایس پی، آپ دیکھیے پہلا بیان تھا ایس ایس پی ساؤتھ کا اور اس کے بعد پھر یہ جو انڈر ٹریننگ ڈی ایس پی تھے ان کی جو سٹیٹمنٹ دیکھنے کو ملی اس رپورٹ کے اندر، ان کا کہنا یہ تھا کہ مجھے فون آیا ایس ایس پی ساؤتھ کا، انہوں نے بتایا کہ آپ نے جا کر ریڈ کنڈکٹ کرنی ہے اور اس ریڈ کے اندر آپ کے ساتھ حساس ادارے کے لوگ ہوں گے. دیکھیے جو لفظ حساس ادارہ ہے بغیر ویریفیکیشن کے، کیونکہ وہ اس لیے چلے گئے یا افسران اس لیے کہ جو مخبر خاص بتائے جاتے ہیں، جو سورس بتائے جاتے ہیں، وہ ظاہر سی بات ہے کہ پرائیویٹ لوگ ہوتے ہیں اور بیشتر تو اپنی انفارمیشن کو کریکٹ کرنے کے بجائے، اس کے اندر بہتری لانے کے بجائے ان کی کوشش یہ ہوتی ہے کہ کسی طریقے سے نمبر بنائے جائیں افسران کے سامنے، اور پھر وہ ان میں سے بیشتر لوگ تو وہ ہیں، اگر آپ علی رضا ریکارڈ اٹھا کر دیکھیں گے جو بیشتر لوگ اس نام پر کہ جی وہ سورس ہیں یا وہ ذرائع ہیں، اور جب ان کے بارے میں پتہ چلتا ہے تو ان کے پیچھے ایک کرائم ہسٹری ضرور موجود ہوتی ہے. نہیں، باقاعدہ اسد زیدی اس شہر کے اندر اس طرح کے لوگ موجود ہیں، مافیا کا ایک شکل اختیار کر چکے ہیں جہاں پر یہ اس طرح نام لے رہے ہوتے ہیں. مطلب افسوس کے ساتھ کہنا پڑتا ہے کہ بہت ساری جگہوں پہ واقعات رپورٹ بھی شاید نہیں ہوتے مگر یہ چیزیں چل رہی ہوتی ہیں گراؤنڈز پہ. یہ بڑا اہم کام ہے، اس کے اوپر پراپر طریقے سے انویسٹیگیشن ہونی چاہیے. تھانوں کی سطح پر بھی اس طرح کی چیزیں چل رہی ہیں، نام استعمال ہو رہے ہیں، کسی بندے کو پتہ ہی نہیں ہے کہ کون کیا ہے. جی فلانا صاحب ہے تو فلانا صاحب ہے. اچھا دیکھیے اسی کے اندر اگر میں یہ ایڈ کرتا چلوں آپ کی بات میں مزید کہ دیکھیے اس سے پہلے یہ تمام کام چوکیوں پہ ہوا کرتے تھے اور ہم نے دیکھا شہر کراچی میں بیشتر چوکیوں کو صرف اس لیے بند کر دیا گیا تھا کہ وہ وہاں پر لوگوں کو لا کر اور پھر بلا جواز لا کر ان کے اوپر جو تشدد کیا جاتا تھا، ان سے ڈیمانڈز کی جاتی تھی اور پھر جو لوگ صاحب حیثیت نہیں ہوتے تھے تو ان پر مقدمات درج کیے جاتے تھے اور پھر اسی شہر میں ان چوکیوں کو ختم کیا گیا. اب بھی جو چیک اینڈ بیلنس کے نام پر بات کی گئی اور اس کے بعد ہم نے بیشتر جگہوں پہ دیکھا کہ اب دیکھیے جو بھی کارروائیاں، اس کے علاوہ بھی جو کارروائی ہے گھر کے اندر گھر کے باہر ہوئی اور ہم نے دیکھا سرافہ بازار میں، اس میں بھی پولیس کی یونیفارم میں لوگ موجود تھے اور پھر ایک پرائیویٹ آدمی کو لوگوں نے پکڑ لیا، پرائیویٹ گارڈ نے اس پہ فائر کیا تو اس کے بعد پتہ چلا کہ اس کے اندر بھی پولیس اہلکار ملوث ہے. یہ کوئی پہلا واقعہ نہیں، شہر کراچی کے اندر اس طرح کے واقعات کی بھرمار ہے. سچ مطلب بات یہ نا، دیکھیں یہ تو تھوڑے طاقتور تھے، چیزیں مینج کر پائے. کتنے نیچے لیول پہ اس طرح جو ہے وہ چیزیں چل رہی ہوتی ہیں جو پہنچ بھی نہیں پاتی شاید آئی جی صاحب تک، جو پہنچ بھی نہیں چاہتی شاید ایڈیشنل آئی جی صاحب تک، مگر چیزیں چل رہی ہوتی ہیں اور وہاں پر لوگوں کے ساتھ ناانصافیاں بھی ہو رہی ہوتی ہیں. پکڑ کے لوگوں کو لایا جا رہا ہوتا ہے، ان سے پیسے بٹورے جا رہے ہوتے ہیں. کب تک اس شہر کے اندر یہ چیزیں چلتی رہیں گی؟ اب معاملہ یہ کہ اس کے اوپر حل کی بات بھی کریں اسد صاحب، کہ تھوڑا ناظرین تک بتائیں نا کہ کیا کیا جائے، اس کا کوئی حل تو ہوگا. 15 کی جائے ایک عام آدمی کے ساتھ اگر کسی طرح اس طرح کی چیز پیش آ جاتی ہے، ناظرین کو تھوڑا سا اویئرنیس بھی دینا. جی دیکھیے سب سے پہلے تو آپ 15 کریں گے، لیکن علی رضا ہم نے یہ دیکھا کہ حالیہ دنوں میں 15 کی جو کارکردگی پہلے تھی وہ اب ویسی نہیں رہی. 15 کا کام ہے کوئک رسپانس، کہ وہ وہاں پہنچ کر فرسٹ ایڈ ویلڈ پوائنٹ آپ کا سجادی بالکل ایسا ہی ہے. لیکن اب یہ ہو رہا ہے کہ آپ کال کریں اور پھر انتظار کریں اور دوسری کال بھی کریں تو بعد میں ایک آواز آتی ہے کہ جی وہ ہم نے تھانے کو نوٹ کرا دیا ہے، تو وہ ہم آپ سے دور تھے، واقعہ تو ہو گیا، تھانے جا کر اپنی رپورٹ کرا دیں.
तो पहले तो सरासर 1-5 का जो एक मुशर्रफ है वही खत्म होता चला जा रहा है। दूसरी जानिब लोग खौफजदा हैं, यूनिफॉर्म में किस तरीके से कार्रवाइयां हो रही हैं। और फिर देखिए पहले यहाँ पर सादा लिबास लोगों पर पाबंदी थी, जब जो हमने देखा पिछले आईजी की हम पॉलिसी देख लें, एडिशनल आईजी की देख लें, गुलाम नबी मेमन साहब की पॉलिसी देख लें, उस वक्त में भी सख्ती की गई और मना किया गया कि सादा लिबास कोई एहलकार ड्यूटी करता है छापा मारता दिखाई ना दे। लेकिन अब मोबाइलों से मुशाबियत रखती गाड़ियां और उसके अंदर यूनिफॉर्म से मुशाबियत रखते गार्ड, ये पूरे शहर में दंदनाते फिर रहे हैं। देखिए पहले ही ये पुलिस का इमेज भी जो खराब है वो क्या है, ये इमेज बिल्डिंग है ना। अब सीसीटीवी दुनिया देख रही है, अब सारी रिकॉल हो रही होंगी, ये इमेज बिल्डिंग के ऊपर काम है। कहा जाता है हम काम करें, जब निचली सतह पे ये चीजें चल रही होंगी तो ऊपर कितने ये इजलास हो जाएं, ऊपर कितनी जो है वो चीजें हो जाएं, हिदायत जारी हो जाए, निचली सतह पर तो जो चीजें वो वही रहेंगी, तो इमेज मजीद बेहतर होने के बजाय तो खराब हो रही है। अली रजा आपने देखा आपसे पहले कितने लोगों के खिलाफ कार्रवाइयां होती दिखाई दी। सबसे पहले तो शफाफियत की बात कर लें, शफाफियत कहाँ है। सबसे पहले तो सिलेक्शन की बात कर लें, सिलेक्शन का है। वो लोग जिनके ऊपर माजी करीब में या पहले इल्जामात की भरमार थी, उन्हीं के पास की पोस्ट इस वक्त कराची शहर में मौजूद है। इससे पहले तब्दीली की एक आवाज थी, ना तब्दीली नजर आती है। उल्टा हुआ ये है कि यूनिफॉर्म को देखकर जो तहफ्फुज का एहसास होता था पुलिस की, अब लगता यूं है कि उनको देखकर भी लोग घबराने लगे हैं और उनको देखकर भी कहने पे मजबूर हो गए कि किस तरह तस्दीक करेंगे कि ये पुलिस वाले आए हैं या डाकू आए हैं। और उसी की कंटिन्यूटी में अभी उसी जगह पर ये भी वो भी वेस्ट का एक एरिया है जहां पर इतनी बड़ी डकैती की वारदात हुई। इससे पहले सेरीना को जिसको हमने कोर्ट किया था वो भी वेस्ट का एक एरिया था, यही सेम तरीका है वारदात था। इसी तरीके से लोग गए थे, कैमरों के ऊपर ब्लैक स्प्रे हमने खुद दिखाया था, किया था, लोगों को अगवा किया गया था, अगवा करके वैल्यूएबल्स लेकर शॉर्ट टर्म किडनैपिंग और उसकी भी मुल्जिमान गिरफ्तार नहीं हो सके। बिल्कुल सही कह रहे हैं, बहुत शुक्रिया असद अजीज साहब तफसीलात से आगाह करने के लिए। इस शहर के अंदर जो हो रहा होता है ना वो हम इस प्रोग्राम के जरिए बताने की कोशिश कर रहे होते हैं। ना सिर्फ हमारे देखने वाले वो लोग जो एक आम आदमी है, एक आम आवाम है, बल्कि कंसर्न अथॉरिटीज़ भी। अब देखें इस शहर को इस तरह नहीं चलाया जा सकता। इस शहर के अंदर बेहतरी लाने के लिए, क्योंकि ये आपका एक मॉडल शहर बनाना पड़ेगा आपको, क्योंकि दुनिया भर में इस शहर के अंदर लोग उतरते हैं तिजारत के लिए, लोग उतरते हैं मुख्तलिफ चीज़ों के लिए। अगर आप इस शहर को ना तो बल्दियाती तौर पर बना पा रहे बेहतर, ना आप दीगर चीज़ों के अंदर बेहतरी लेकर आ पा रहे, ना आप अपने क्राइम सीन्स और क्राइम की बढ़ती वारदातों के ऊपर जो है वो उसके ऊपर रोकथाम कर पा रहे हैं, कोई बड़ा प्रोजेक्ट जुर्म को रोकने के लिए नहीं बनाया जा रहा। सेफ सिटी की बातें होती रहती हैं, मगर अब आप बताएं कि इस तरह के वाक़यात अगर चलते रहेंगे तो किस तरह पुलिस की जो इमेज है वो बेहतर बन सकेगी, किस तरह चीज़ें बेहतर होंगी। और इसके ऊपर सोचना पड़ेगा, इजलास से निकल कर, ठंडे कमरों से निकल कर काम करने पड़ेंगे, वरना चीज़ें मज़ीद जो है वो ख़राबी की तरफ जाएगी। नाज़रीन ब्रेक का वक्त हुआ है, ब्रेक पर जा रहे हैं, फिर हाजिर होते हैं।